हेलो दोस्तों, नमस्ते। आज मैं आप लोगों को एक अवधी सोहर सुनाना चाहती हूँ। अगर अच्छा लगे तो कमेंट करके बताइएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा। राधे राधे दोस्तों। सौना भदौना करतिया तो बिजुली तड़ा पैयर बिजुली तड़ापाई हो। राजा हमारे तो हाँ राजा हमारे तो लगे छठी मास विदेश नहीं जायो विदेश नहीं जाए वो। सौना भदौना की रतिया तो बिजुली तड़ा पैयर बिजुली तड़ापई हो। राजा हमारे तो लगे छठी मास विदेश नहीं जायो विदेश नहीं जाए वो। को मोरे आगे पीछे रही है अरे खरे दिन कटी है अरे लट मोरी खोली है हो। राजा को मोरे पटना लूटई है ललना जब होई हई हो रील जब होई हई हो। को मोरे आगे पीछे रही हई अरे खरे दिन कटी हई अरे लट मोरी खोली हई हो। राजा को मोरे पटना लूटई हई ललना जब होई हई हो रील जब होई हई हो। मैया मोरी आगे पीछे रही हई बहिनी लट खोली हई बहिनी लट खोली हई हो। मैया मोरी आगे पीछे रही हई बहिनी लट खोली हई बहिनी लट खोली हई हो। रानी बड़े भैया पटना लूटई हई ललना जब होई हई हो रील जब होई हई हो। रानी बड़े भैया पटना लूटई हई ललना जब होई हई हो रील जब होई हई हो। मैया तो तुम्हारी पर पंचनी बहिनी घर लूटनी बहिनी घर लूटनी हो। राजा तुम्हारे भैया बड़े रंग बाज घर ही नहीं आवई घर ही नहीं आवई हो। मैया तो तुम्हारी पर पंचनी बहिनी घर लूटनी बहिनी घर लूटनी हो। राजा तुम्हारे भैया बड़े रंडी बाज घर ही नहीं आवई घर ही नहीं आवई रे। राधे राधे दोस्तों।